ये कैसे करथस भैया राजा? ये दे, तोर बर भरे वाला लाय हंव मस्त। येला ढार अउ पी। भरे वाला पीहूं? हाँ, येला पी। अरे क्या बात है। हाँ? क्या बात मेरे दोस्त। ये भैया राजा, हाँ? आजकल गांव गली, हैं, शहर नगर में भारी दादागिरी बढ़ गे, मारपीट, चाकू बिछुआ, हैं, जेला नहीं तेला मारत पीटत हे, भारी दादागिरी बढ़ गे हे भैया राजा। ये काबर? सबसे बड़े बात है कमजोरी। कमजोरी? कमजोरी। मैं तो नशा पत्ती करत होही कहात रहेंव। नहीं भाई, नशा पत्ती में उतना नहीं है। हाँ। आदमी कमजोर हो गए हैं। आज कम उम्र से लइका दारू पिए चालू कर दे हैं, हाँ। तो शरीर में पानी भरा गे, खून नहीं है, पतला हो गए खून। हाँ। हाँ। हाँ, हाँ, हाँ। पहिली के सियान मन कस के कमाए, तंदुरुस्त रहय। हाँ। है नी? अउ कुछ भी बोलस तेकर सहन शक्ति, सहे के शक्ति रहय ओकर अंदर। हाँ, हाँ, हाँ। लेकिन आज नहीं हे ओकर अंदर लड़े के शक्ति। हाँ। तेकर सेती एक दूसर ला बलाथे अउ झगड़ा होथे भाई। हाँ, ये सबसे कारण हरे कमजोरी। कमजोरी है ना? हाँ। कमजोरी?